संगवारी हो, कहीं ना कहीं देखे बर मिलथे, सुने बर मिलथे, अतिक्रमण हटाए के जो आंदोलन चलत हे, वो ह पूरी तरह से लोगन मन के लिए मुसीबत खड़ा करत हे। मगर संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, जो अतिक्रमण हटाए के जो काम करत हे सरकार के द्वारा से, शासन प्रशासन के द्वारा से, ग्राम पंचायत के द्वारा से, ओमन बहुत अच्छा काम करत हे, कोई गलत नहीं करत हे। मगर अतिक्रमण हटाए के मंशा म कोई व्यक्ति ला बेघर भी नहीं करना चाहिए। काबर कि भाई, कोई भी व्यक्ति ह जब घर बनाए रहिथे, त खून पसीना ला एक करके बनाए रहिथे। कभी-कभी तो एहू चीज देखे बर मिलत हवय कि जो व्यक्ति ह मर मर के घर बनाए हे, उहू ह खुद के पैसा से नहीं, मेहनत तो करे हे, मगर खुद के पैसा से नहीं, सरकारी पैसा, यानी कि जो प्रधानमंत्री आवास होथे, ओला मिले रहिस हे, बनाए रहिस हे, उहू ला भी तोड़ ताड़ के हटा दिए जाथे। अब समस्या सबसे बड़े एमा ये होथे भाई कि गर्मी के दिन म जोन जोन व्यक्ति के घर दुआर टूटे हवय, जेखर साथ छोटे छोटे बच्चा, परिवार अउ बेजुबान जानवर, गाय, बछड़ा, बकरी, जो भी चीज हे ओखर साथ, तो इंसान के संग म जानवर भी ह तप तप घाम म पूरी तरह से घाम के समस्या ला भोगे बर मजबूर होवत हे। साथ ही साथ एक चीज अउ बताना चाहत हौं, अभी अभी जानकारी के मुताबिक मिलिस हे, देखे बर मिलत हे कि अब जंगल ला भी धीरे धीरे खाली करात हे, ऐसे कहिके। तो सबसे बड़े बात ये आथे भाई, जब कोई व्यक्ति ह जाथे जंगल घूमे बर, त दुरिहा दुरिहा म घर जरूर देखे बर मिलही, चाहे वो कहीं के भी जंगल रहय, कोई भी क्षेत्र के जंगल रहय, तो दुरिहा दुरिहा म जेन घर रहिथे, ओला अतिक्रमण करे हे, अतिक्रमण मतलब सरकारी जगह ला कब्जा करे हे, ऐसे कहिके ना ओला हटात हवय। कोंडागांव जैसे कि हवय, अभी देखे बर मिलत हे। तो ये जहाँ तहाँ सही नहीं है कहिथन भाई हमन, काबर कि देखो, अतिक्रमण हटाना अच्छा बात है, मगर कोई भी व्यक्ति के घर दुआर ला अगर तोड़त हे, ओला बेघर करत हे, ठीक है, वो जतका दिन सरकारी जगह म रहिस हे, रहिस हे, मगर ओला सरकार अब चाहत हे कि भाई तैं वो जगह ला छोड़ कहिके, नहीं छोड़िस हे त जोर जबरदस्ती ओकर घर दुआर ला तोड़ दिस, सामान ला फेंक दिस, त कम से कम सरकार के एहू दायित्व बनथे, नेतृत्व बनथे, ओखर हक अउ अधिकार बनथे कि ओह घर दुआर दय, जगह दय, छइहां दय। अभी फिलहाल जैसे कि मौसम आने वाला है, बहुत जल्दी बरसात के सीजन लगने वाला है, कुछ दिन के बाद मानसून आ जाही हमर छत्तीसगढ़ म। तो जो जो व्यक्ति के घर टूटे हवय, तेन कैसे रही? घाम म तो भोगिच त भोगिच, पानी म घलो भोगही। एखर वजह से जैसे कहीं पर भी, कोई भी क्षेत्र म भी, चाहे गांव म, शहर म, जंगल म, कहीं पर भी अगर मान लो सरकारी जगह ऐसे कहिके ओला हटाए जावत हे, तोड़े जावत हे, सामान उमान ला फेंके जावत हे, अतिक्रमण हटाए के नाम म जो आंदोलन चलत हे, सरकार ह जहां तहां सही करत हे, वो चीज ला हमन बुरा या भला नहीं कहना चाहन, मगर जो भी व्यक्ति ह बेघर जो होवत हे, ओला जगह मिलना चाही, घर मिलना चाही, जितना ओखर क्षमता हे, वो बना सकय, जैसे भी, और छइहां मिलना चाही। मगर मतलब सोचबे आन, होथे आन। सरकार जेन हवय भाई, सरकार के दायित्व बनथे, नेतृत्व बनथे कि कोई भी जोन ओखर क्षेत्र के जनता हे, जैसे छत्तीसगढ़ हे, त छत्तीसगढ़ के कोई भी जो नेता हवय, वो नेता के दायित्व ये बनथे कि वो ह ओखर वोटर हे, ओखर क्षेत्र के सदस्य हे, ओला छइहां देना चाहिए। मगर कहीं न कहीं देखे बर कुछ दूसर मिलथे। तो एखर वजह से मैं बताना चाहत रहे हूँ कि अभी फिलहाल लगातार जो छत्तीसगढ़ म अतिक्रमण हटाए के नाम से लोगन मन के साथ जो व्यवहार करत हे, वो बहुत गलत करत हे। और अतिक्रमण हटाना चाहिए, ऐसे बात नहीं है, मगर हर व्यक्ति के हटना चाहिए। कोई ला पता चलथे कि सिर्फ अभी तक के देखे बर मिलिस हे कि टोटल और टोटल गरीब मन के हटे हे। और गरीब मन के पाए के हटे हे भाई, काबर कि ओकर पास पैसा उतना नहीं है जो वह खुद के घर, खुद के जमीन से सब कुछ कर सके। गरीब आदमी ह एक प्रधानमंत्री आवास, इंदिरा आवास जो भी रहिथे, ओकरे सहारा म जिंदगी काटत हे, बना के रहत हे, अपन घर परिवार ल छइहां म रखत हे। और वही ला अगर तोड़ दिया जाए तो का होही? एखर वजह से संगवारी हो, अगर कोई भी क्षेत्र के जेन टूटत हे, अभी फिलहाल घर टूटत हे, सामान फेंकावत हे, तो कम से कम ओला एक मुआवजा के रूप म मिलना चाही, एक छोटे से जगह मिलना चाही पट्टा के रूप म, कि भाई कभू भी आने वाला कल म कोई भी सरकार बनही त हटा मत सकय। काबर कि देख, जेन सरकार बनिस तेन ह हटा दीस, अब वो फेर दूसर जगह जाके बसही त दूसर सरकार फेर आही आने वाला कल म मान लो, तो फेर ओह हटाही। त जेकर घर टूटही ना, तेन ह पूरी तरह से परेशान हो जही, असंतुष्ट रही, त का मतलब हे? एखर वजह से भाई, जितना झन के भी घर टूटत हे या तोड़े जावत हे, ठीक है, तो ओला एक शासन प्रशासन के द्वारा से मुआवजा राशि मिलना चाहिए और अच्छा से घर द्वार, ओला छइहां मिलना चाहिए। सीधा सीधा मुद्दा है। और आप मन के एमा का कहना है, एला जरूर एक बार कमेंट करके बताओ। और साथ ही साथ भाई, हमर छत्तीसगढ़ में अभी अतिक्रमण हटाओ चलत हे, ठीक है, आप मन के तरफ का चलत हे, एला कमेंट में बताओ।